जय। सुरेश राय स्वागतम। स्वागतम स्वागतम। सुरेश राय स्वागतम। स्वागतम स्वागतम। सुरेश राय स्वागतम। स्वागतम स्वागतम। बीजेपी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। बीजेपी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। जोगेश चंद्र चाय बागान में बूथ कमेटी कर सभा करल गेलक। चेंगमारी जीपी मेंबर जय राय द्वारा इस सभा में 5 परिवार बीजेपी में शामिल होलाइन। इस सभा में शामिल रहलाइन बूथ प्रेसिडेंट चंदन ताती 20-211, बूथ प्रेसिडेंट उत्तम चिक बड़ाई 20-209, बूथ प्रेसिडेंट कार्तिक उराव 20-210, चेंगमारी जीपी मेंबर जय राय इत्यादि शामिल रहलाइन। पूरा रिपोर्ट देखे कर लागिन जोहार डुआस के साथ बनल रहा। ठीक आज यहाँ का विषय लेके मीटिंग करल लग सके स्थानिक डिटेल्स भावे में हम जाने के चाहब। दादा जोहार। सबसे पहले तो हमने कर जोहार डुअर्स के नमस्कार और धन्यवाद जनैला हम जोहार डुअर्स के जे जोहार डुअर्स कर जरिया हम इनकर दुगो बात आगे भी बढ़त है। बात है कि हम इनके राइज बूथ कमेटी कर मीटिंग रहे और ज्वाइनिंग सभा भी रहे। ज्वाइनिंग में हम इनकर यहाँ 5 गो परिवार ज्वाइनिंग होलै से कर में 5 गो परिवार में सेठू भाईटेल, हमनी कर आशीराम मुंडा और हमनी कर भारत महाली इत्यादि 4-5 गो परिवार उनके साथ में ज्वाइनिंग होलै। और ज्वाइनिंग में उपस्थित रहे हमनी कर बूथ प्रेसिडेंट चंदन ताती, बूथ प्रेसिडेंट हमनी कर कुड़ी 209 कर उत्तम चिक बड़ाई और हमनी कर BTW trade union कर बागान कर सेक्रेटरी फिरोज खान और हमनी कर कार्तिक उराव कुड़ी 210 कर बूथ प्रेसिडेंट। हमनी कर परिचय हमीन भारतीय जनता पार्टी कर चेंगमारी जीपी कर मेंबरशिप है मेंबर। मैं टीएमसी से बीजेपी में आलो आई। भारत माता की जय। उत्तम दुर्नीति करके टीएमसी हटाए दिलक। आज प्रधानमंत्री आवास योजना जे रहे आदमी 1,20,000 पावत रहे, कोई गरीब आदमी जेकर घर मिलत रहे सके, आज टीएमसी दुर्नीति करके सब चीज़ के हमिन के वंचित कर दिलक। सेकर चलते आज हमिन इतना दिन से भारतीय जनता पार्टी लड़त है टीएमसी कर दुर्नीति कर विरोध में, आगामी दिन भी लड़ते रही। हम इनकर खुशी कर बात एखन।